खा के और ले जाके घर में करा के रख दे। कोई देखबे नहीं करे, कोई के देखता दे कर हम नहीं खोलिए। कोई हमारे के देखते नहीं तो कोई हमारे का शौक का करे। देख के जरूरत रहत है। कहां रख ले बाबू सारे कहां कौ दे जिगवा आहो कने हुआ चौठारी छोड़ा के बाद तू अभी मुर्गा मछली खाए लगलू हो। हां एकरा में चली जा हम छोड़ा देते नहीं। एकरा में कौन बात चली अब तनी खा दे। अब फुआ जी के लइकवन के विदेश जाए के बा कोनी के पीछे बनल बा जाए के बाटे तो वो कोनी खाती बनल कि चलो छठ पर बेचारा आइल बा सन 12 साल के बाद अपन फुआ के मामी के गांव में ओकनी के खा के चल दिए सन तही तू खाए लगलू हो। हां मतलब बुझानी खाती बनल बाटे हम पर आया है ना। लड़ाकी ने खानदान के का बाड़ू हो तारे इतना जुबान चलता आई खा कड़ू अभी तारा बुझाता हो। अभी हमनी के ना मुर्गा मछली में भी छुआ सकत है। अभी चौठारी छोड़े के बाद देवी स्थान भी जाके बाद पूजा पाठ करे तू जगह बैठ के एकदम चपा चपा खा देवी देवता का कहले बड़ी भक्त पहले तुम मर जाओ तब आओ मेरे पास पूजा करने। अच्छा इतना इंग्लिश तहरा आवत है बुद्धि त बाकी बुझता कि गंगे जी ऐसे ही पार कर देबो बिना नाय पर चढ़ले पड़ कदमी ना चल जी हम पार ना कर हम सही कहतड़ू। जब बिना बियाह के सिंदूर कर सकत रहू त काहे बियाह करवा लेलू माई से। हां बिना बियाह के सिंदूर कर सकत रहू नहीं हरे में। देखिए हमने के पुतला खेल रहे हमने के छोटे-छोटे पे त हमरा के एगो लइका डाल देले रहे सोच ले ओकरे अभी सिंदूर कर लू। अभी कह के अभी त आप मरद के कैसे हो गले नतिया के बेटा त अब का घूंघट में बाड़ू घूंघटवा उतार द तो सुन कर बजे कोई छत पर देख ले। अब तक चलल हमनी के घर बुझा गइल कि एकता में अब घर चली खैनिए ढंगनी घर के आइए गइल बिया लंगटिन त बिया आए अब हम केकरा से अपन पूरा रिलेशन में ही तइए में ही कही हो आइल बड़ी सन रिश्तेदार में वो कहियो सन कि ल जा जैसन करत रहू जैसन पावलू जा बहुत बड़ी ओकर नाम करत रहू जा। एकरा मतलब सब अगही के सब काम करत रही मतलब नीक कइलू खा लेलू त आ तारा भी छुए के ना नू रहे हो माई का तरह के सिखा के भेजले बड़ी आ कि जाते जाते बेटी खा ली है भूख लगी त माई कहले बेटी 4 दिन के बाद खाइए कहले भाई त अभी काहे खा लेलू कोनो दूसर बाप सिखैले कोनो बात मिला दिलो के 4 दिन के बाद कहले झट में कहतड़ी हां मतलब 4 दिन के बाद खाइबे इंसान लगत ना मर जाई ना। जो आधा घंटा इंसान ना मानल तो 4 दिन कैसे मान जाई। आ अपना माने हमरा बुझाता तबे हम कहनी हां ठीक बा जा खा के आवत नहीं कहां नाचे कोकन यार सब कोई रुक जा मुखियाइन हो गइल बड़ू काए ये घरवा के का हो गइल कहतड़ू कि तैयार होके जा मतलब तू ऑर्डर करबू तो हमनी के जाके तैयार होखम जी नहाइम जी खाइम जी हगम जी मुतम जी। हां तोरा वेनु कहतन जी कोकन छोड़ावे के बाटे केन कौची त करे के बाटे अब हमारा कुछ नहीं के कहत बड़ी बुढ़िया त कराई रही कि आइल भी हमर पतो बढ़िया अब देखियो सन बहुत दुनिया को कर दे अब देखाई अब इनु अब जनी रंगीली आइल भी नु अब जन जे देखाई नु कि घर में तरवा तरई लौक जाई के मछली बनले ह ससुर जी नीक नहीं के हां तो चावत काहे के बाड़ी अब भूख लागल बा त कुछ कसम चबही के पड़े में दाल कर छै तहरा से बोलल आ 4 दे गइल बराबर बाटे जन लू दम हरामिए बाड़ू के जन कौन खानदान घर के ले आ देले बाड़ी जा बड़ी कहत रही जा कि बढ़िया है कैसे हम बोल के तो अपने आप के कंट्रोल हम कोई नहीं बताव ये को हम सराड़ी कैसे बिया हो दादा कहत एक ए तर कोकन छोड़ा के अभी नहीं खाई कि हमनी आज ले खाना ला खाया रे राड़ी मंग धोमनी तोरा मांगे में खरीद धरो हम आज ले छोड़ दी मुर्गा मछली ना खाई तोर विचार में का बाटे कर मन में लागत ये चलत ना कि आली बेटा मत खाए चलो चुपचाप खा के घर में घुस कन के चिल्लाते सन चिल्लाए दो जाके हित नहरी से कहीं कहीं कवची कहीं इतना विश्वास का मानियो सर आ के आके दुकान देखै सन तब कनी को मानियो सर
बाप रे बाप, आदमी ई ना एथी जानत रहे कि हाँ होड़ पेट आइल बिया है। कराही ओ जीवे रख ले बिया, ओ जीवे तसली रख ले बिया, आदमी अलगे न बनावले खैले रहे हैं। ओकरा में जाके मजबते निकाल के खाती भरपूरे। चले गहुम काल बे जब फुआ तो तारी छड़ा जेबू सनु पूजा करे। काल लेके जइबू आय तार चाची खा ले बिया। कुल ढोलक झाल ले के आइबे। पादे ढोलक झाल लेके जाए खाती मछरी चाप ले बिया त काय आदमी लेके जइहन जा रे। के हउए सुपतर हो जवन आइल बाड़ी नहीं की चाची। हां मार निमने बिया काटा कि मार गांव में सोरे भइल रहुए। ई का मार सोरे भइल रहे तो कनिया के खाइल ना जाला। पागल है इस जब ना एथी होखेल रहे चौठारी ना खाइल जाला, हुआ मुर्गा मछली ना खाइल जाला हैं। कहले रही त चौठारिया छोड़ाइए के आदमी खेतन बनैता नहीं अपने से लेके चूल्हो छू देले सिया आ खाइयो ले से हो कहां त चूल्हा भी खइले बिया। अब बड़की मम्मी कहां का जने उहे बड़की मम्मी तार देखली ह वो त कपार ध के बैठल बाड़ी भरे काल हो चौठरिया कब छोड़े बोलू हमारा के तो तू और तो के धइले बाड़ू। खा लेली चाची। के चाची मछली खा लेली। मछरी खा लेली और बाबूजी मछरी बना के रखले रही हैं। जो नागना में थी चूल्हा बाटे उ जो ढाबा बना के नहीं खे वो बना के थी मछली बनैले रहनी ह आ उहे में जाके मजब ते कन कब आ निकाल के मजब ते खा लेला सिया त काल में चौठारी छुए थी के पूजे जइहन जा। हमार तो साला यही चूल्हा कुफुत में पड़ रहा था हम का को हमार तो साला 40 बस तो चलते नहीं घर में। हम साला खुश बने के चले बेरा चौठारी छुट्टी तले लो खैर कोनो बात नहीं है। का खैर बात नहीं खे का है अपना बेरा बुझाए लागल हमारा मतलब बच्चों थारी छूटे चाहे ना छूटे आवे के तो बेरा तो अइबे न करी आवे के बेरा अइबे न करी। ई का बेटवा कह के गइला हमन जा दे अब छूट गल जा तनी कह देबे कि जा लो अपन अपन घर। हां जाके कह दे कि चौठारी ना छूटी। आई हो दादा गांव टोला मोहल्ला में सब पाए पाए हो जाए। फालानवा के पतो खा ले सिया हर पेट आई रहलिया बड़े गो ढीण लेके आई रहलिया हुआ से भरे खाती कहियो एकरा घरे अन से भोएथी भेटे ना रहुए तबे न चाबे खाती ओइ जुआ सैला सिया हो हैं। बाप रे बाप आदमी के इतना ना बुझाइल हटे कि हां एकर बाप माई सिखा के ना भेजले रहन जा कि हां बेटी जइहता कराहिए में चाहे कराहिए भी खाए लगी है चबावे लगी है ये ना सिखा के भेजले रहन स हैं। हम तो एकदम कहीं ना जाए ना। क्या हो भाजी भाजी का जी आइबू है ने बैठ आवा है जे बैठ। ओही माई गई तार लेगो पंचायत हमारा करे के बना का जब उम्मीद हमने कइले रही जा का हो गइल। हमने को उम्मीद पर पानी फेर देलू न पूरा मतलब हम का कर देनी का कह देनी। अरे लमहर मोटा मोटा मुड़ा हुर गइलू तो ठीक लागल हमने अभी चौतारी न छोड़ावे के रहे हो हाय। मतलब खा लेनी त का हो गइल घर का बिला गइल। घर ना बिलाइली जानता हूँ पूरा बिलवा दिलू एकदम जमीने दे जात पूरा। त का नाम बा मतलब घरवा में हम बिना खइले मर जाई ना। आ तारा के भयो ही ना कुछ समझैल हवन तो कब खाए के चाहिए कब पिए के चाहिए कब सूते के चाहिए हैं। राउर में हरुआ नु त पता चल जाई कि रउआ सिखावा तनी कि पढ़ावा तनी। हमार में अभी राडुआ नु बानी हाड़ में हर दिन नहीं लागल रणुआ नहीं खी तारनी रखले मैं 10 गो बुझालू। अच्छा रणुआ तू कैसे हमार कह खेलल खाइले घरवा में सब भरल बाटे ना। हां तो तू खेलल खाइल नहीं खू हमरे कहतो खेलल खाइल तू कम बाड़ू आवते उते देखा दे। हम मर्द ना इतना बोल ना रउआ के हई जी बोले वेली तो मरद अभी बोली हन कहां मौका बाऊ तो मरद रउआ बड़ा निमन बानी रउआ बड़ा निमन बानी ना सब देखा देलू अपन रहन चाल तर ना बुझाइला पूजा पाठ ना होला घरवा में का जान हम जान पूजा पाठ होला के ना होला त पूजा पाठ तारा घर ना होला पूजा पाठ सब सकरे ना होला कि रात कइले होला कनिया रात के नइखे बोला तेकरा मतलब का चुपचाप सब कोई ना चल रहनी है कइले हाडू ठीक ना कइले हई भाई बाबू तार फोन भइल बाटे आवत बन जा तुरंते बाइक से धड़क धड़क को त जीभ चलावे के तरह लता वाले नु राख लगा के जीभिया पर खींच ले जानत नहीं खुद तो हमरा के का हो बाबूजी का खाना चूसे में नीमन लागत है
चूसे में निमन लगा तनु बैठ हटी बाक हटी रोज तो हाला होते कि कुल हमारे मेहरारू खा जाती है ये बेरा क्या खाता है हेलो ये बेरा क्या खाता है बक खा दी खाए दी मैंने रोज तो मैंने मेहरारू हमारे बदनाम है कि खा जाती है ये बेरा क्या खाता पहलवान जी खरे ना हवा पी के रहेले का हैं मैंने कढ़ाई में मैंने लेके बैठल बढ़ू सब कोई खा ले बता हमने की बात का है ये बार तो बोलिए हमारे लगा था काट लेखा आ रोज बोले लू तू एकदम काट लेखा ओकर ना बुझाला हैं ना खैले रही ना तो बोली ना हां जब खाते बन तक बोली हम खाता नहीं हमके खाद नहीं ठीक बा का तारा छजिए पका चढ़त है पूछो को हम मेरा निक बनावले भी एकदम फर्स्ट क्लास यार मौगी निक हो गई ले ऊपर से चाहे के मिला तो मुड़ा तेरा मौगी निक हो गई ले काहे नहीं सब कोई जब जाने ला कि हम मुड़ा खाई ना तो लोग हमके ना खाए देवेला एक तो तू बाउंडर में चावलू हां तो कहे ना लू कि हम मुड़ा खाईबे हां हमें ना खसी के थी खइले बड़ू कि ना हम खसी ना खाना खसी ना खालू मुर्गा के पाख खइले बड़ू कि ना हैं कैसा लगला ये बार तो साला घर भर के आदमी कोई ना जानी ये बार कढ़ाई मछली साफ हो गई ये बार कोई ना जानी आ रोज भर घर जात रहे ये बार कोई ना कैसे कटर कटर जाता भीतर कतना नहीं वाला आता खाए में हैं बैक निक लागता बुझाते नहीं कि पेटो भर गेल नतिया मनो नहीं के छोड़ा बुझाता कि सब खा जाए तू का जवाब तू लोग उठाव के मेहरारू खा जाती है हमरा बात तारा से हम पूछतानी खा तो कुंभकर्ण के छोटकी बहिन जैसन कहा दिन पैसे न के देवरा आ गेल सह यही से दूसर का चूल्हा भी आके खाता नहीं हो लेकिन कपर भी नहीं हमर पीछे छोड़बे ना करलन सा हैं जाए ना तो तहां लोग के टटराइले से हमरा कुछ बटू है देखी बुची जी रवा के यही से कहता नहीं कि रवा पढ़ी लिखी एने वने रवा मत जाई ठीक बा देखत है आजकल के युग जमाना कैसन उखल जाता ना मत पढ़ी लिखी यार पढ़ी लिखी कहता नहीं रात रवा लड़किन संग रही देखत नहीं एक से लड़की का करते सन देखनी न प्रियंका का कइले बिया हां अब रवा वही में रहते भैया मरती कि ना रवा के मरती बताई स्कूल जान जे तो जे एगो आम के पेड़ में तूरे नहीं जा लेके आइम चटनी बना खातिर पागल होई कोई देखी तो टांग के पटक नहीं जेकर पेड़ होई त करे तो बेटाइम जे तब नु ना ई सब पर काम नहीं करे के खाली रहो लड़की के साथ रह के वो बिगड़ गइल बानी सोच लेनी अरे वो ये पहले के संग रहम के का संग रहम त निमन लड़की संग रह जाला बिगड़न तू लड़की संग पेरंका संग चिंतिया संग हुंगार संग फलानी संग नहीं के रह के रह के सोच गेली ना एक बार ना और भैया कब री ना कहलन कि टांगा पटक देम गंगना जी भीतर नहीं के सब काम करे के नहीं के तू करे के ना तो जानती ना और भैया इतना खिसकट हो ना कि छोटियों को अरे का शादी के अरियत दिहन रे वो जानते नहीं कि हमें भैया से ना तू सिखा देबू तो और याद हम जानती मतलब हम सिखावा तनी जाय दी हम सिखावा तनी तब रो हम कहबे ना कर ना कहला निकुल बात तू ही तो सुन ले रहुआ मुहावा से तब नु दिन हम बचाइम तो हमरो को मरिए तो हम कुछ ना बोलम चुपचाप रह जाई हम बड़वा में नु 20 रुपया अलमारी पर रखल बन गोइठा ले आई उनका घर से एकला ऊपर मत ये नहीं के कि जा समोसा खा ली हां गोइठा लिया बा हम ना जम गोइठा लिया त के गोइठा लावे मतलब कनिया बहुरिया हम जाई गोइठा लावे का जा बताई जाई बुची न जाई चल जाई के तना रहुआ में ढील पड़ल बैसन जी ये पिलुआ निकाला बहुत दिना छे देख लीही का कहत है बुची जी करत रखबा करत रखबा देख ली बुची जी का कहत नहीं प्रियंका के संग ना छोड़म कहत नहीं ना लगन के त बातें छोड़ घर के देखो हेवी ड्यूटी के का होइल कढ़ाई में लेके बैठल बाड़ी का खाए खातिर हर रोज बदनाम होत रहे हम की तार में हरारू मछली खा जाती है कुछ बनावती है तो चूल्हे पर उतार के हम ना बोलम
हम ना बोला वो आँखी के सामने देख लेनी ना। अब बोला तनी तब मुंह में से बकार निकलता। आँखी का करत रही हम ना बोला बोलिए के निकलत। कि जेकरा से तब कहे के बन ओकरा से कह दही छो दही अपन मन इसको विचार बाटे का कला कि खाना हाँ बनी कि ना बनी का होई का ना। अब बट में जब मछली बना रहता लेके कढ़ाई में बैठ के खा गई उ कढ़ाई में लेके बैठे वाला चीज है। ये हाड़ी उस पेट धइले बैसन ना खाते से कड़ाही में आज मुड़ा का जाने कैसे बैठ गल त बड़ा मुड़ा के चुपचाप शांत में तेरा घर में लाठे लाठी के जुद रखा रहे। हम मुड़ा खाई ना मिल रही के चलते हम हाला करी ना यानी तारा मुड़ा खाए के रहता हाला के लेके का जरूरत पे भाई तारा कहला कि हम मुड़े खाइब लगता है कढ़ाई में खाए वाला वो सब चीज है दलिदा लगता कि पेट में आई जाना हा ही समा जाना। पीले बने कहाँ बाया तो खाता रखल बा है मछरी कहाँ खाता है? चूल्हे लगे। चलो के अलावा खाइम का हाथ में गोटा टूट जाला है तन के हट जी हंता। अरे तो बाया बुआ नु खा जाता है इनका के लागत। हां बाया रकटल बा कब मिलल बा ओकरा देख ली वो सब देखत है नु कि छोड़की भौजी खाते नहीं किया के कर के लग जाता टे रास्ता पकड़ा गईली जाके कह दो हाला कह दो सब घर घरे जाके कह दो उनको से बड़कियो भौजी से हम ना कहम जाई रे कहीं कह दे रे बबी मतलब विश्वास बाटे कि हम कहम तो बात मानी है। हम बानी नु छोड़ दे ठीक है कह दे हम ही कह दे हां जाई कहीं कहिए दे बाबा हमारा कोन लागल बा कुछ हमरा दिक्कत बा कहे में का बुचेवा के 20 रुपया दे दी हिंका कला गोइठा खत्म हो गेल बा गोइठा ला दे उनका घर से का परस में बा पैसा दे दो ये पैट खोल ले बानी नु जाई बुची ले ली ओहिम बा जाई आ गोइठा दे दी पैसा समोसा खा के कहता रे देखता नहीं बैठल बाड़ी थोइस नहीं हन बिगड़ल जाता रे इहो लागता कि दिन पर दिन सब के चाल खाए पी ना ना रवा खाई पी जेकर संग कहता छोड़वावे के ओकर छोड़ देही रवा सुन लेही रवा के कह देनी हम कहता ना बाटे कीड़ा हो त ई नहीं केनु कर के भाभी के साथ आके दुपहर हम तनी बिनवा दी त घर में सुत रहता नहीं ई रवा म सोच के कला कि भाभी घर में का करते रे भई संगे का ना आ रहा के केवड़ी पीटती जे के पर्दा हटे जल्दी आ जल्दी होना चाहिए ठीक बा। बाप रे बाप लागत कि हमेशा के रोज अथू बना रहता आदमी खा खा के चुपचाप आदमी ना जाता रन कोई कुछ कहते नहीं खे आ जल्दी ही बनाबो अच्छे आ तनी भाते बनइयो अच्छे बेरा आई चावलवा के भाते बनइयो खीर नत बनइयो के खीर बनावेला ना खीर खात खात मन भर गुला बड़ा रवा खीर खाए के मन आवत हटे ना बड़ा खीर खाता ने बनाओ तो चावल आ तले बना दे तरु खीर दिमाग मत खराब करे सुन लेनी जब से के मछली खाती तब से हमारा एजा दिमाग नहीं खेरा तुम करे पर हमारा दिमाग रहत हटे तो तू जाके कह तारे के कहली तो कह देना हम तारा से जानत मैं कोई न हम मोटा नहीं कि जाके झगड़ा लड़ाई हम करे चले हाँ। जाके रवा कहे के बजा के कही बड़की दीदी से हम तो कहम लेकिन तारे को मेहना मारो तो तू जाके मेहना मार अच्छे हां रवा पीछे आगे ले जाई हम पीछे ले आवतन जाई बहुत सुंदर तार विचार बा आई बार है आगे के जोन है बान एकरा के कटवा लो ठीक बा ये हमरा के बहुत डिस्टर्ब करता है बुझा गुल्लू अच्छा ठीक बा जाई ना तो कहियो काट देब कोई चीज से सुतला में रवा काटे वाली भइल ना तो ऐसे उठ के चोर देना कबार दे त का रवा के बरवा से दिक्कत होता कि बरवा हमरा काटा डिस्टर्ब करता हूं बीचो में आ जाता हूं है दिमाग ना खराब कोई नहीं जाला त जैसे हां हीरा मोती का चाहिए चांद सितारे की पार चलो की नैनो की नजरों में का लगले उड़ का पार पर कुछ लगले बिनो क्लिप लगले बिन छुटपुटिया लगले बने हां पुटपुटिया लगा के चलत रू काहे कैसे बार बहाने एके बार में चांद के पार जेबू का तू हूं हैं आई लमांडा लगे कान में के पहनल छोड़ दे हमरा पसंद नहीं के परती त किन के लावेला किन दे अब त किन के लाई ठीक बन फेंक दे जाई जैसे तीन तलिया किन के देले बने ओने के बाद के पहनी उ तीन तलिया लवांडा ये पहना तो कान में के तीन तलिया उ लवांडा ने नहीं खेला था एक तलिया पहले भी तो बड़ा खराब लगता फूल ह फूल इनका अपना टॉप की दो हम किन के जौन टॉप सामान का वाला दुकान नु है। हम जौन सामान किन के लाइम तौन का खराब लगी और वो जौन किन के लाइम तौन निक लगी पूर्ण चनिया वाला लवांडा वाला तोरा पसंद पड़ी ई का कहता नहीं जी बिना मान मतलब के काम करत रही जाई बात जौन बात कहनी तौन जाके पूछी वो तो हम पूछते बनी लेकिन तू ही अपन बदल द छुछी बहुत बड़हन चका के हाथ चका पहनल जाला हैं दे वो तक किन किन जुड़त नहीं खे दिन के गिरा रहे नु टूट के तभी रखल बाटे हाँ काम करते करते जिंदगी सरकार गुजर जाई सब नोट चोट के मेहरारू के सब के सिंगार ना पूरत रही काम करते करते जिंदगी गुजर जाई तू ही निक रहता था हमारे दिन दशा देखे के पड़ते सब कोई के आदमी खा खा के आजकल हमने के हमारे के कह देता डन कुछो कहे जो नहीं खे घर अब हमार चले वाला नहीं खे आदमी सही कहेला कि बिना सास के घर ना चली खा खा के बुजरी
आ रख देते सन उ कहतिया कि हम ना मान जाम उ कहतिया कि हम ना मान जाम हम केवना के चाहिए बोले एगो के बोलम तो एगो से तीत हो जाइम तो ये चलते अपन पीट गहिड़ आ कान बहिर क के अपना मने काम करते जितना सपरी उतना काम करम जितना ना सपरी उतना ना करम हैं का हो भौजी का जी ई का करतू मर्दे का करी देखते बानी कि बर्तन मानते रे मम्मी ठीक बा ना जी मम्मी के बात करतू मम्मी नियन हमार भाई देखते ये देखो तारा बर्तन मांजे के पड़ता बताबो ए देवर बाबुआ अब का करम पहिले के अब सोचा में राज पड़ता अब हमारा मिली उतना सुख ना नु मिली अब दू गो आ गइल बे महारानी घर में जान जईरा और माई देवर बाबुआ जानतनी चाची जी जानतनी सब परसों दिन देखनिया के सेवई खाती घर में महजूद कइले रहीसन आज मछरी बनल बाटे उ खइले बे के उ खइले बे अब नइखे पता कि जन देवर बबुआ का तो देखले बानी अपन मेहरानू से कहले बानी उ गाल मुँह फूला के घर में सुतल बिया पलंग तोड़ के कहतिया कि हमारा से काम धाम ना होई रहुआ सपरी तो करी आ ना सपरी तो कहीं अपन मेहरानू से हाँ ठीक कह तो भौजी अब जान तो तहार जमाना गोल जाऊँ रहे तवन ना बुझलू हाँ पहले रही तो तू आ भैया का करत रहू जा एके में लॉलीपॉप लगा के मुंह में उ चूसस तू चूसस उहे तारा देख के बर्दाश्त नहीं करो तो तोहनी जानी अपने बाबूजा की माटावा के झुंझ लगइले देखी रहुआ अब घर के बात नानू जाना रहुआ घर के औरत नानू हनी राउर माई जाना तनी मानी कि आदमी घर में खइले पियले नहीं खे तू घर में खा ले तड़ी आगे आ घट जाता तो कहत उसन कि खइले नहीं की खा ले बड़ी आगे ओकरा खातिर आदमी नाराज नहीं खन कह कि हाँ हम खइले बानी यदि हमरा के मारो बात सही बात है हां सही बात सही बात एकदम तार बात एकदम सही बा जनलू खइले बिया हुए हेवी ड्यूटिया कराही में तो यही चलते हाँ नहीं क्या कुछ कराही में ऐसा कोई बॉडी ना बना पाई देखा तो ना अरे ये हमार नैहर के खाइल हटे ससुरा में खा के नहीं खिंचर भी आई जन ली हां ऐसा बात नहीं खे मगर ऐसा ऐसा घर में बात रब का बतियानी जी भैया के खियावल ना नैहर के नैहर में हमार माई बाबू खेले बन ससुरा में तबा के लड़ाई लड़तनी हां ई ना कि नैहर से टूटल बनी या ससुरा में आके जुटतनी उ हमार खिस्सा कहानी नहीं खे कैसे पूछो अगर तहारा उतरे के तोहर मेहरारू खा जाती है तोहर मेहरारू खा जाती है तब बघारा में खुल गइल मटरवा आय हां तब तक खुल गइल त आदमी कहबे न करी हां ने हां आका हमरा तनिया पूछाई नु अब त का हम का करी त के करी हम करी खाली हम ही करी अब पूछम त ये त होई कि एगो आगना में तीन गो चूल्हा जरी नहीं 3 गो मत जरावा जब माने एक आगना में 3 गो चूल्हा जरी मारी के लाठी से वही में मरी हमारा राउर मेहरानू से निमने जे गइल हनी कहे खाती कि अरे बर्तनिया ना मन जाई रे ओकरा त के जन का भइल बा त वो कहतिया कि हमरा से ना मन जाई अरे वो सपरी त मांजी ना सपरी त छोड़ दी यही खिसी कहनी है तो काजे रोज रोज नाम होता हमार आ काम करतड़ी उ एक तरफ से ठीक है नु कहतिया मगर हम बड़ बुजुर्ग बानी सास नहीं कि सास त स्वर्ग के रानी बन गइली त अब हम के करा से लड़ाइया लड़ी हां 3 गो कपार पर छोड़ के गइल बाड़ी लड़े लायक नहीं खे देखो तू लेके जाई ठीक नहीं खे लागत शरीर में तारा शोभा देता बताओ ना हम का कहे परिवार कैसन बाते बे कब हम ऐसा माने तू ना जाके कहबू ओकरा से जातनी अब नु जातनी ओकरा से का कही तू राती में समझ आ तू भौजी देख भैया ले राती में समझ न उ हमारा घरे देवर बबुआ बेकार नहीं खीरा मम्मी जानतनी उ इतना करतनी नु तबे ले दे के चलतनी ना त हम नु सोचती नु कि अलगे बनैती या खैती त आज हमो बनैती काजी ना बस हां मु तो करल न में कमी नहीं खे ना त हम जाती तारा घर देख समझावती भौजी के संगे संगे जातनी लेकिन तू भीतरी मत आइए बहरे रहिए ठीक बा चलो अरे चली जी छोड़ी हमारा घर के रीति रिवाज अब हमारा कुछ नहीं के कहल जात ओकनी के खास ना हम मान जी ओकनी के खास ना हम मान जी तू ई बात तू जरूर कहियो छे जा तलू जा आवतनी हमहू का कहब रोज रोज के ये डरा मेरा घर में मेरा धले ले बनी फ्रंटे लेकिन कुछ कह हो आज हियारा भर मछरी खा ले बनी न आ तना निक लागत टू का बतला ऊंघी आवता ठीक भाई ना हियारा जुड़ा गइल रा उरे आप कुछ के दुख तकलीफ नहीं के ना अब मुंडा का काला गिरा ना नु हेराइल ह आज घर में कुरकुरु ना नु भइल ह ई का हो पानी ना पियत रहनी ह ना जे शर्म कोन ना बताई ना रोज रोज का त फलाना बा खात रही
आज के खा ले काहे आज खा ले नी तार मर्दा देख लेला सदा का कपार पर चढ़ के टांडो का करबू फलाना बका चबा का जाई बुझा हैं रोज खाए वाला चीज रहे त खा गइली फलाना बो रोज हम खाते ना रहे तब के खात रहे ताज आज रहुए खातिन त आज रहुए न रोज तब खानी सदर के चिरवा एक दिन पकड़ा गई रे का सब दिन तू चोरा के खा लीस ठीवा तोहर पलंगे तर देखले रहनी ह ठीक ना मतलब देख ले भाई हमरा आगे के सामने पेटी देख ले रही रे दिल पीस देख ले रही रे आ पत्थरी कहतनी है ए पोछी देख ले रहनी ह एगो मुड़ा ना रहे हम के कर के पोत लेवेला पोत के देख कोना काहे खाती करी खा चोरी डकैती कइले बनी ना खाए वाला चीज रहे खा गईनी वो कहां चोरी डकैती कइले बन चोरी डकैती रान को के ले लगा देवेनी अपन क के ठीक बा खाए वाला चीज रहे खइनी ना उहा के देखती हमारा घर तक कोई के जानत का के जाने काहे न के उ जानते हैं आवत हमरा सिखावे पढ़ावे चल एक जगह से ठीक ना हम सिखाते पढ़ाते का बानी बोला तड़ी हां देख ली का कहतड़ी कि रोज रोज तू ही खाली ना ठीक है करो तड़ी सब पंप के आवाज आवता खा के घर में आदमी चर्बी आइल बना और केहू खाई चाहे ना खाई मन जाई चाहे ना मन जाई बस घर में नौकर आदमी बाइनू उ त करते बाड़ी जेकरा नौकरानी बने के शोभा शौक बाटे तो भाई बनो नौकरानी ए में का बा आज के त बतिया कहत रही आदमी जहिया पकड़त रह कि के खइलस साग के खइलस दाल के पियलस के पकौड़ी खइलस त कही कि हम नहीं खइले आ आज आदमी पकड़े लेला ने ओकरे भातरा तरह के पकड़े लेलस त तू कहत रही कि आज खइनी ह त कैसे आदमी मानस कि तू आज खइली ह काहे हमरा कपड़ा पर चिन्हा लिखल बा का कि हम ही खइले बनी हमारा कपड़ा पर चीना का के फलाने पे खइले रही कर रोज रोज अरे रुक की ना जिरबो त तार के रख देबे आदमी के के खइले बा मछरिया करेजा पे का चढ़ब के खइले बा मछरिया आय का हो के खइले बा मछरिया हम नहीं जाने तू बिलाई खइले अरे बैठ के बिलाई? पूछा ना बैठ के का हो के खइले बा बिलाई पूछले बिलाई ओय हो माई के खइले से मछरी हो चढ़ ना जा करेजवा पर हां तार छजी पे चढ़ जे छजिया पर हटत उनी से हटक त कि ना मछरी के मुड़ा खाई है खाइब नहीं आओ तोरा ये जीवन से करे खातिर हां आज मेरे आंख रही त हमर फुट गुरित कि ना तारे आंख रह जाए कुछ रहो हमरा से का मतलब मछरी के मुड़ा खातिर मुड़ा खाए में कितना निमन लागत काहे ना खाइब एगो बात बता तू हे जाई से मारा तड़ू आज बोले अगर हमारे आंख रही त फुट गुरित कि ना काहे ठेहुना में काटा रे आंख दी दबा कपारे में बटुए रही त खिया बेरा फुट गुरित नु त बह जाईते ए में का लागल रहे अरे तू मछरी खाई तू ना छोड़बू काहे खाइल छोड़म हैं जब हमर मरद कमाए के आगे बाप रे बाप हमर मर्द पेन्हा के तू दे तारा के काले बतावा में ओनिया। खसी ले काटे के लिए जानी ये कुल आदमी अच्छा तू ही हमरा के काली माई जैसा ए खसी लमटी जैसा का पहन लो लमटी का पहन लो हटावा ना हो धगा चुरू के हाथ चार बहुत बार ना चली। एत कह दे बब ना तो नहीं कैसे मत बोलिए रे मत बोलिए अरे मत न बोलिए जाओ तो हमरा के ठीक हो जाए फायदा में रहम मुर्गा मछली ना का दियल सब हेता ना मोरस आदमी बदाल का ओ अलगा कदा चाहिए रुपया देने के दिन में अलगे हो जाई हां तोरा पाऊ पाऊ लेके आल गा के जीवन बंडरवा ढकेला ना पहलवान जी का ढेकारा दे बेकाम के काहे हमर मर्दा के सारा कमीनियत आदमी चूस चूस के मोटा गइल हाथी हो गइल बाड़न तारा से के ज्यादा के मोटाई बा बस का घरा में मर्द के हुनोटे से खून बक के मर गइल ठीक ना हां तू ही तोरा वाली हड़ू पढ़ देना कह ना आ जाना हां तू अट्टा पर तू बाप रे बाप बनावा तो मुंह सुअर ओकरा के कहत टू और आय देखी हमरा मर्द बड़न हाथ उठावे वाला ठीक ना हाथ तक ममर के तूर दम के बैठ जइबा अंगोरिया चू जा केहू ना देखाते तो हमनी के चुप रहा ना हो बिटवा चुप रहा बुकी दे आओ तो जा मार हां मार जा तरह ना के जवान ले गला में फएथी लगइले बड़ा ना धके ओठ के धके एथी कर दे कस दे चल जइबा टान से का बुझता ठेठिया एची पर मार इंजन पे पाइप दो मार अरे धर
चलो घर में बता नहीं हेनिया अरे आई माई हेनिया ना अरे हेनिया चलो हेनिया हम का कनिया हेनिया ना तब के तब तोरा बताओ हेनिया बता धर आई बाप हो अरे बाप हो बाप धर आई बाप धर आई बाप अरे बाप हो बाप जान गोइल हो पहलवान जी जान गोइल आई बाप आई हम मर बाप हो बाप छोड़ दो तू काहे का गुलो है ओखरी में मुड़ी छुरवा में हो दादा अरे बाप हो बाप